हो देवियों सज्जनों, स्वागत है सप्तकोटि महासंग्राम अद्भुत खेल केबीसी कैसे बनबे करोड़पति, महूँ देखहूँ तोर ऐसी के तैसी में। आज मोर साथ खेलने वाला है सप्तकोटि महासंग्राम अद्भुत खेल केबीसी कैसे बनबे करोड़पति, महूँ देखहूँ तोर ऐसी के तैसी, फ्रॉम पगलापुर, हमर भैरा काका। जोरदार ताली के साथ स्वागत करो हमर भैरा काका के। बैठो, बैठो। तो चलिए शुरू करते हैं। बकेट में बैठो। तो देवियों सज्जनों, let us play. तो देवियों सज्जनों, let us play. पैसा ही पैसा होगा। कुछ आवाज आय असन लागत हे यार पूरा। तो संगवारी, शुरू करते हैं हमारे अद्भुत खेल ला। स्टॉप, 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 मत छू हमारे कंप्यूटर ला, बिगाड़ देबे, ले देख हमारे इसने नानमुन कंप्यूटर ला, दिमाग खराब कर कर। दिमाग खराब कर कर कंप्यूटर ला काबर बंद कर दे, चुपचाप बैठ। मैं बोला तेला जवाब दे बस, ठीक है? गजब बेइज्जती। और हमारे आज के एडवाइजर, सुपर एडवाइजर है हमारे छोटे एंड बड़े फ्रॉम गरियाबंद से। जोरदार ताली से स्वागत करो इनका भी। तो देवियों सज्जनों, गेम शुरू करे से पहले हमारे भैरा काका के जीवन के ऊपर फिल्माए बहुत ही सुंदर वीडियो क्लिप आप मन ला दिखाना चाहता हूँ। तो कंप्यूटर जी, रुको जरा, सबर करो। अरे तो ऐसे कैसे दूसरे वीडियो चालू कर। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं हवं छत्तीसगढ़ के एक छोटे से गांव पगलापुर के। संगवारी हो, मोर गांव भले छोटे हे, लेकिन वहाँ के हर आदमी, हर इंसान मोला इज्जत करथे। का बात? देखे, देखे, कतना इज्जत करथे मोला। ए, चप्पल ला राखे बर भी देथे मोला, चप्पल ला राखे बर देथे, मारत मारत मस्त मजे तुमन। देखे बेटा हो, कतना मोला भरोसा करथे आदमी, सब अपन अपन चप्पल ला राखे बर देथे, मारत मारत ठीक मत समझो। यहाँ तक मोला अतना भरोसा करथे मन ह कि अपन पैसा ला घलो मोला राखे बर देथे। अबे मोर पैसा ल कब देबे साले? 1 साल हो गे, 30 रुपया लेगे हस, अभी तक नहीं देस हरामखोर। नहीं, नहीं, वो पैसा राखे बर दे रिहिस ना, तेला मांगत हे भाई। उधार लेगे ते पैसा ल मांगत हूँ। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।